को सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज सब्सक्राइब जरूर करें और बेल बटन घंटी को दबाना। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद, डीजे प्रभुनंद, डीजे प्रभुनंद, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। एकर हो गइल बा बड़े बड़े, एकर हो गइल बा बड़े बड़े, आ देखिए का मनवा हर सवर के छू छू छू, सामान एकर लगे बाटे दू, सवर के छू छू छू, सामान एकर लगे बाटे दू। एकर हो गइल बा बड़े बड़े, एकर हो गइल बा बड़े बड़े, आ देखिए के मनवा हर सवर के छू छू छू, सामान एकर लगे बाटे दू, सवर के छू छू छू, सामान एकर लगे बाटे दू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद, डीजे प्रभुनंद, डीजे प्रभुनंद, मरिचहवा बाजार, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। ओढ़नी हटा के देखावे बड़ी, देखला पर के करना मने करी, आहा। ओढ़नी हटा के देखावे बड़ी, देखला पर के करना मने करी, लागतिया हो सुनाई फूले झरी, देखला पर के करना मने करी, चले लिपक के सीना उतार, लागे लाग कहियो ले रे जान, बोलावा के कू कू कू, सामान एकर लगे बाटे दू, सावरा के छू छू छू, सामान एकर लगे बाटे दू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद, डीजे प्रभुनंद, डीजे प्रभुनंद, मरिचहवा बाजार, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आज एके नीतीश राहुल राजधानी, एके देखला पर मुहवा में